दिल्ली जी रियासती असेंबलियुनि वारियुनि चूंडुनि में सिर्फ़ 2 साल अॻे ठहियल आम आदमी पार्टीअ जी शानदार कामयाबीअ रुगो हिंदुस्तान ई न पर सॼी दुनिया जे माण्हुनि खे ॾंदे आङुरियूं ॾेई हैरान करे छॾियो आहे। ऐं हैरान इन में कयो आहे त दुनिया जी वॾे में वॾी जमहूरियत हिंदुस्तान जे गादीअ वारे शहर में आम माण्हुनि जी पार्टी 125 सालनि खां वॾी ॼमार रखंदड़ कांग्रेस पार्टी ऐं 60 सालनि खां वॾी उमिरि रखंदड़ भारतीय जनता पार्टीअ खे शिकस्त ॾेई हिंदुस्तान में जमहूरियत जे मौजज़नि जे सिलसिले खे बरक़रार रखियो आहे। अरुण केजरीवाल जी अॻुवाणीअ में दिल्लीअ जूं रियासती चूंडूं खटंदड़ आम आदमी पार्टीअ हिंदुस्तान ऐं दुनिया जे जमहूरियत में जेके नवां मिसाल क़ाइमु कया आहिनि उन ते सॼी दुनिया में बहस हली रहियो आहे त आख़िरकार उहे कहिड़ा सबब ऐं फैक्टर हुआ जिन हिक मिडिल क्लास जी पार्टीअ खे कामयाब कराइण में अहम किरदार अदा कयो। हिंदुस्तान जे मीडिया ऐं तर्ज़े निगारनि जो चवणु आहे त 70 सीटुनि ते ॿधल दिल्लीअ जे रियासती असेंबलीअ मां 67 सीटुनि ते कामयाबी माणे आम आदमी पार्टीअ दिल्लीअ में कांग्रेस तोड़े भारतीय जनता पार्टीअ खे जेका बदतरीन शिकस्त ॾिनी आहे उन जो सभ खां वॾो सबबु बीजेपीअ जी मग़रूरी आहे। 10 फरवरी ते जॾहिं बुहारे जो चूंड निशान रखंदड़ आम आदमी पार्टीअ जे कामयाबीअ जो ऐलान थियो त केजरीवाल जा हज़ारे हामी दिल्लीअ जे शहर में बुहारा खणी नारा हणंदा निकिरी आया। पर जॾहिं आम आदमी पार्टी जे कारकुननि फतह जो जश्न मल्हाइण शुरू कयो त उन्हनि जे लीडर केजरीवाल खे निहायत संजीदगीअ मां अपील कंदे चयो त तकबुर न करियो छो त तव्हां जे मुखालफ़नि खे तकबुर ई त मारायो आहे। दिल्लीअ जे चूंडुनि खां अॻु में हिंदुस्तान जे ताज़ो चूंडियल वज़ीर आज़म नरेंद्र मोदीअ जॾहिं दिल्लीअ जी चूंड मुहिम जे 5 जलसनि में तक़रीर कंदे माण्हुनि खां सुवाल पुछियो हो त छा तव्हां मूं ते एतवार करियो था त उन ते उन ई जलसे में मौजूदु बीजेपीअ जे कारकुननि हाव हावकार कई हुई। पर 2 ॾींहं अॻु जॾहिं चूंड जा नतीजा आया आहिनि त उन मां अंदाज़ो थियो त माण्हुनि मोदीअ जे उन सवाल जो जवाबु इलेक्शन में त ईअं चई ॾिनो आहे, पर 2 ॾींहं अॻु जॾहिं चूंडुनि जा नतीजा आया आहिनि त उन मां अंदाज़ो थियो त माण्हुनि मोदीअ जे उन सवाल जो जवाबु इलेक्शन में हीअं चई ॾिनो आहे त असां तो ते न पर आम आदमी पार्टी जे सरबराह केजरीवाल ते इतवार करियूं था। हिंदुस्तान जे मीडिया जो आम तरह तबसरो इहो आहे त दिल्लीअ में आम आदमी पार्टीअ जे कामयाबी जो वॾो कारण भारतीय जनता पार्टी ऐं उन जे वज़ीर आज़म नरेंद्र मोदीअ जूं उहे तक़रीरूं ऐं मीडिया मुहिम बि आहे जंहिंमें केजरीवाल खे भाॼो कड़ ड्रेजू ऐं ॿिया केतिरा ई इल्ज़ाम हणी हुन जा कार्टून छपाया विया। दिल्लीअ वारियुनि रियासती चूंडुनि में भारतीय जनता पार्टीअ जी सॼी मुहिम असुल में केजरीवाल जे ख़िलाफ़ हुई, जॾहिं त आम आदमी पार्टीअ ऐं केजरीवाल पंहिंजी सॼी मुहिम में सिर्फ़ दिल्लीअ जे मसइलनि ते फोकस कयो। नतीजे तौरु आम माण्हुनि इहो चवणु शुरू कयो त बीजेपीअ जे अॻुवाणनि खे दिल्लीअ जे मसइलनि जी का ख़बर ई न आहे। दिल्लीअ जे रियासती चूंडुनि में भारतीय जनता पार्टीअ जे नाकामीअ जो हिकु सबबु वज़ीर आज़म नरेंद्र मोदीअ जो उहो 10 लखनि वारो जोड़ो बि आहे जेको हुन कुझु ॾींहं अॻु अमरीकी सदर बारक ओबामा जे हिंदुस्तान जे दौरे ते पातो हो ऐं हिन शिकस्त खां पोइ मीडिया में इहे ख़बरूं बि आयूं आहिनि त नरेंद्र मोदी पंहिंजो उहो लाॾलो वॻो नीलाम करण जे चकर में आहे। हिक तबसरे में ॼाणायो वियो आहे त दिल्लीअ जे ग़रीब वोटरनि जो ख़्यालु हो त ग़रीबनि जे मुल्क जो वज़ीर आज़म 10 लखनि जो जोड़ो पाए अमरीकी सदर सां फोटो कढाए थो, तंहिं करे हुननि ग़रीबनि लाइ उहो मफ़लर वारो हमराह केजरीवाल वधीक बहितर आहे। हूअं त आम आदमी पार्टीअ जे कामयाबीअ ते केतिरा ई तबसरा थी रहिया आहिनि, पर मजमूई तरह हिंदुस्तान ऐं उन खां ॿाहिरि जा समूरा तबसरे निगार इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कनि था त दिल्लीअ वारी रियासती असेंबलीअ में आम आदमी पार्टीअ जे कामयाबीअ जा 3 वॾा सबब आहिनि। हिकु सबबु अक़िलतुनि जा हक़ आहिनि, ॿियो सबबु दिल्लीअ जा म्यूनिसिपल मसइला आहिनि ऐं टियों सबबु मुख़्तलिफ़ दौरनि जे हुक्मराननि जूं करप्शनूं आहिनि। 2 हफ़्ता अॻु हिंदुस्तान आयल अमरीकी सदर पंहिंजे दौरे जे पुॼाणीअ ते हिंदुस्तान जे मोदी सरकार खे थधनि लफ़्ज़नि में ख़बरदार कयो हो त हिंदुस्तान में मज़हबी रवादारी क़ाइमु थियणु घुरिजे ऐं अक़िलियतुनि खे दुरुस्त मक़ाम ऐं बराबरि हक़ मिलणु घुरिजनि। ऐं उन खां सवाइ अमरीकी सदर चयो हो त उन खां सवाइ हिंदुस्तान तरक़ीअ जे मैदान में अॻिते वधी न सघंदो। तारीख़ में हिंदुस्तान आम तरह ऐं दिल्ली ख़ासि तरह सदाईं फुरबो लुटबो ऐं रत सां विंझंदो रहियो आहे। तंहिं करे दिल्ली सदाईं दहशत जे पाछे में पलिबी रही आहे।
1739 में नादर शाह दिल्लीअ मथां हमिलो करे उनखे रत सां विंजारियो हो। वरी 1757 में अहमद शाह अब्दाली हथां दिल्ली लुटी फुरी वई हुई ऐं 1857 जी जंग आज़ादी में वरी अंग्रेज़नि हथां बाग़ियुनि जो दिल्लीअ में क़त्लेआम थियो। पर अटकल सवा सदी पोइ 1984 में इंदिरा गांधीअ जे क़त्ल खां पोइ बि दिल्लीअ में हिकु रद्द अमल जे नाले में 2000 खां वधीक सिखनि खे क़त्ल कयो वियो हो। साॻिए रीति मुख़्तलिफ़ मौक़नि ते मुस्लमाननि, ईसायुनि ऐं ॿियनि अक़लियतुनि ख़िलाफ़ बि दिल्लीअ में कारवायूं थींदियूं रहियूं आहिनि। पंहिंजे चूंड मुहिम दौरान आम आदमी पार्टीअ जिन 70 नुक़्तनि ते ॿधल पंहिंजे चूंड मंशूर जो ऐलान कयो हो, उन्हनि में अक़लियतुनि जे हक़नि खे अवलियत ॾिनी वई हुई। दिल्लीअ में अॼुकल्ह 14% जे लॻभॻि मुस्लमान रहनि था। साॻिए रीति 5% खनि सिख रहनि था। उनखां सवाइ ईसाई, जैन धर्म ऐं ॿुध धर्म जा माण्हू बि हिन वॾे शहर में रहाइश पज़ीर आहिनि। हिननि अक़लियतुनि जॾहिं ॾिठो त भारतीय जनता पार्टी जी सरकार जा अहम वज़ीर ऐं मेंबर घर वापसि हलो जे नारे ऐं प्रोग्राम हेठि माण्हुनि खे ॿीहर हिंदू मज़हब में तब्दील करण जी मुहिम हलाए रहिया आहिनि, त उन्हनि अक़लियतुनि आम आदमी पार्टीअ खे वोट ॾियण खे तरजीह ॾिनी। अक़लियतुनि सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि केजरीवाल जे पार्टीअ खे वोट ॾेई मोदीअ जे पार्टीअ ॾांहुं इहो पैगाम मोकिलियो आहे त गुजरात खां सवाइ बि हिंदुस्तान आहे ऐं हिंदुस्तान रुगो गुजरात जो नालो न आहे। जेतोणीकि त दिल्लीअ जे बादशाही मस्जिद जे इमाम बि केजरीवाल खे पंहिंजी हिमायत जी आछ कई हुई, पर आम आदमी पार्टीअ जे सरबराह उहा आछ मोटाए छॾी हुई, छाकाणि त हिन मुस्लमाननि जो वोट हिक मस्जिद जे इमाम जे मार्फत न पिए वठणु चाहियो। उन हूंदे बि दिल्लीअ जे 14% मुस्लमाननि इहो फ़ैसिलो कयो त भारतीय जनता पार्टीअ जे हिंदू क़ौमपरस्त हुकूमत जे ॾाढ खां बचण लाइ ज़रूरी आहे त हू गॾिजी करे हिक नई पार्टी ऐं हिक नए अॻुवाण खे कामयाबु कनि। पंहिंजे चूंड मुहिम में आम आदमी पार्टीअ जे सरबराह केजरीवाल अक़लियतुनि जे बराबरीअ वारी हक़ खे मञाइण जी ॻाल्हि ज़ोर ॾेई कई हुई। तंहिं करे मुस्लमाननि, सिखनि ऐं ईसायुनि समेत समूरियुनि मज़हबी अक़लियतुनि हिन खे वोट ॾिना। साॻी रीति पंहिंजे 70 नुकाती इलेक्शन मंशूर में हिन अछूत ऐं सफ़ाईअ जो कमु कंदड़ ज़ातियुनि जे माण्हुनि लाइ इज़त वारी ज़िंदगी ऐं इज़त भरे वर्ताउ जो नारो ॾिनो, जंहिं करे पिणु हेठियनि, कमज़ोर ऐं नफ़रत जे निगाह सां आम तरह हिंदुस्तान में ॾिठो वेंदड़ अछूतनि बि केजरीवाल खे पंहिंजो लीडर सम्झी वोट ॾिनो। रहियल खोयल कसर वरी ॿुहारे जे निशान लाथी, जंहिं मां अक़लियतुनि ऐं सफ़ाई कंदड़ भंगियुनि इहो सम्झो त हीअ पार्टी त असांजी नुमाइंदगी कंदड़ पार्टी आहे। तंहिं करे उन्हनि जे ॿारनि ॿुढड़नि वधी चढ़ी आम आदमी पार्टीअ खे वोट ॾिनो। दिल्लीअ जे चूंडुनि में आम आदमी पार्टीअ जो कामयाबीअ जो हिकु ॿियो वॾो सबबु दिल्लीअ जे आम माण्हुनि लाइ आम सहूलतुनि जे फ़राहमीअ जो वाइदो आहे। गुज़िरियल 13 सालनि खां दिल्लीअ जे म्यूनिसिपल कॉर्पोरेशन ते बीजेपीअ जो कब्ज़ो आहे ऐं इहो वरी हक़ीक़त जो हिकु ॿियो पासो आहे त दिल्लीअ जी म्यूनिसिपल कॉर्पोरेशन अॼुकल्ह करप्शन जो मर्कज़ बणियल आहे। आम आदमी पार्टीअ नारो ॾिनो त बिजली ऐं पाणी सस्ते अघ ते ऐं हर माण्हू खे ॾिनी वञे ऐं सफ़ाईअ जे इंतज़ाम खे यकीनी बनायो वञे। न रुॻो एतिरो, पर आम आदमी पार्टीअ पंहिंजे मंशूर में ॼाणायो त हुकूमत में अचण खां पोइ हू ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में बि म्यूनिसिपल सर्विसिस मुहैया कंदा ऐं हू उन्हनि लाॾाऊ क़बीलनि खे बि हिकु हंधि सहूलतूं ॾेई घर लाइ जाइ फ़राहम कंदा जंहिंखे हिन वक़्तु हिंदुस्तान में को बि घर न आहे। साॻिए रीति आम आदमी पार्टीअ जे मंशूर में मज़दूरनि ऐं ग़ुर्बत जे मारियलनि खे पिणु मुआशिरे में तरक़ीअ जो मौक़ो ॾियण लाइ वाइदा कया विया हुआ। उन सबब जे करे ई मज़दूरनि ऐं पोइते पियल माण्हुनि बि आम आदमी पार्टीअ खे पंहिंजो सम्झी वोट ॾिनो। आम आदमी पार्टीअ जे कामयाबी जो टियों वॾो सबबु संदन करप्शन ख़िलाफ़ मुहिम आहे। दरअसल आम आदमी पार्टीअ जी शुरूआत ई करप्शन ख़िलाफ़ तहरीक खां थी हुई, जंहिंजी उन वक़्तु क़यादत मशहूरु अॻुवाण अन्ना हज़ारे पिए कई। अन्ना हज़ारे जी मशहूरु बुख हड़ताली तहरीक जे नतीजे में केजरीवाल ऐं संदन दोस्तनि खे जेल पिणु मोकिलियो वियो हो, जंहिंखां पोइ 2012 में केजरीवाल ऐं संदसि कुझु दोस्तनि गॾिजी करे आम आदमी पार्टीअ जो बुनियादु विधो। 2013 जी चूंड में जेतोणीकि केजरीवाल जी आम आदमी पार्टी 28 सीटूं खणी दिल्लीअ जे रियासती असेंबलीअ में ॿियो नंबर आई हुई, पर कांग्रेस जे हिमायत सां हुननि दिल्लीअ जी हुकूमत ठाही। उनखां पोइ जॾहिं केजरीवाल दिल्लीअ जे रियासती असेंबलीअ में करप्शन ख़िलाफ़ कानून ठाहिण जो बिल पेश कयो त उन ते कांग्रेस ऐं भारतीय जनता पार्टीअ संदसि सख़्तु मुख़ालफ़त कई, जंहिं जे रद्द अमल में
केजरीवाल 49 ॾींहनि बैदि वॾ वज़ार तां इस्तीफ़ा ॾेई छॾी। जेतोणीकि संदसि इस्तीफ़ा खे भाॼो करण जो तानो ॾिनो वियो ऐं उन खां पोइ दिल्लीअ में गवर्नर राज लागू थियो, पर ताज़ियुनि चूंडुनि में दिल्लीअ जे माण्हुनि आम आदमी पार्टी उन जे सरबराह केजरीवाल खे करप्शन ख़िलाफ़ कानून ठाहिण लाइ अक्सरियत माण वास्ते झोल भरे वोट ॾिना ऐं हिन जी पार्टी 70 मां 67 सीटूं खणी दुनिया खे हैरान करे छॾियो। पंहिंजे चूंड मुहिम जे मंशूर जे 70 नुक़्तनि में केजरीवाल कारे नाणे जी रस्ता रोक जो नुक़्तो पिणु निमायतो रखियो आहे। केजरीवाल जी आम आदमी पार्टीअ जे कामयाबीअ में ॿियनि फैक्टरनि सां गॾोगॾु इंस्टीट्यूट ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी बम्बईअ जे उन्हनि 10 शागिर्दनि जो कमाल पिणु विसारण जोॻो न आहे, जिन हिंदुस्तान जे सोशल मीडिया ते फेसबुक, ट्विटर ऐं व्हाट्सएप ते आम आदमी पार्टीअ जी भरपूर इलेक्शन मुहिम हलाई। हिंदुस्तान जे अख़बारुनि ऐं टीवी चैनलनि ते भारतीय जनता पार्टी जी सरकार जॾहिं केजरीवाल जे ख़िलाफ़ कार्टून ऐं इश्तिहार पिए हलाया, तॾहिं IT जे उन्हनि 10 शागिर्दनि फेसबुक ते इहे तबसरा पिए कया त हिंदुस्तान जे ग़रीबनि जो पैसो मोदी सरकार केजरीवाल ख़िलाफ़ इश्तिहारनि ते छो पई ख़र्च करे। एतिरे क़दुरु जो इलेक्शन खां हिकु ॾींहुं अॻे जॾहिं सभिनी पार्टियुनि जा सरबराह इलेक्शन मुहिम हलाए साही पटे रहिया हुआ ऐं ॿिए ॾींहं ते वोट विझण जो इंतज़ारु करे रहिया हुआ, तॾहिं बि आम आदमी पार्टीअ जा हामी उहे 10 छोकिरा केजरीवाल जे हिकु मज़ाहिया इंटरव्यू खे सोशल मीडिया ते अपलोड करे सोशल मीडिया ज़रिए माण्हुनि खे पढ़ाए ॼणु मुहिम जारी रखी वेठा हुआ। आम आदमी पार्टी उन जे सरबराह केजरीवाल जी कामयाबी हिंदुस्तान जे जमहूरियत में उत्तर प्रदेश जी 4 भेरा चीफ मिनिस्टर रहंदड़ मायावतीअ जहिड़ी वॾी कामयाबी आहे। मायावतीअ खां पोइ केजरीवाल जी कामयाबी खे दुनिया जा वॾा तजिज़े निगार हिंदुस्तान जी जमहूरियत जो ॿियो वॾो करिश्मो या मोजो कोठे रहिया आहिनि। सुवाल पैदा थो थिए त छा असांजे मुल्क में बि को अहिड़ो मोजो अची सघे थो जहिड़ो आम आदमी पार्टी ऐं केजरीवाल दिल्ली में ॾेखारियो आहे। सक्कर शहर जे दिल में मेन मिनारा रोड ते डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर 6 कमरनि जा कुशादा अपार्टमेंट बिन कुशादा फ्लोर ते फैलियल इंटरनेशनल स्टैंडर्ड शॉपिंग सेंटर डॉल्फिन टावर ऐं शॉपिंग सेंटर। बुकिंग ऐं तफ़सील लाइ मार्क 1 मार्केटिंग नेटवर्क। केतरे अरसे खां वठी असीं पीपुल्स पार्टीअ जे अॻुवाणनि तरफ़ां इहो ॿुधंदा ऐं पढ़ंदा पिया अचूं त लाड़काणे शहर खे पेरिस बणायो वेंदो ऐं शहर खे हिकु मॉडल सिटी ठाहियो वेंदो। उन हवाले सां शहीदनि जे शहर खे पेरिस जहिड़ो बणाइण ऐं हिकु मॉडल सिटी ठाहिण लाइ मुख़्तलिफ़ वक़्तनि ते अरबें रुपए जा केतिरा ई तरक़ियाती प्रोजेक्ट ॾिना विया ऐं अरबें रुपए जी बजट पिणु लाड़काणे शहर लाइ ॾिनी वई, पर न त लाड़काणो शहर हिकु मॉडल सिटी बणिजी सघियो ऐं न ई वरी लाड़काणे शहर अंदरि किथे का पेरिस जहिड़ी झलक नज़र आई। पर उन जे बरअक्स शहीदनि जे शहर जा रहवासी बिजली, गैस, पाणी, सिहत ऐं सफ़ाई जहिड़नि बुनियादी ज़रूरतनि खां बि महरूम आहिनि। हूअं त लाड़काणे शहर खे ख़ूबसूरत ऐं रोशनी जो शहर बणाइण जूं हर वक़्तु वॾियूं वॾियूं दावाऊं साम्हूं ईंदियूं रहियूं आहिनि ऐं तरक़ियाती कमनि जे हवाले सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते अरबें रुपयनि जा केतिरा ई मुख़्तलिफ़ तरक़ियाती प्रोजेक्ट्स पिणु ईंदा रहिया आहिनि, पर अरबें रुपयनि जा अहिड़ा तरक़ियाती प्रोजेक्ट्स सिर्फ़ु मनपसंद माण्हुनि लाइ लाभाइता साबित थिया, जिन मां अवाम खे को बि लाभ हासिल न थी सघियो आहे।
अहिड़ो हिकु प्रोजेक्ट सिंध हुकूमत पारां तक़रीबन 3 साल अॻु पीपुल्स पार्टीअ जी गुज़िरियल हुकूमत वारे दौर में लाड़काणे शहर खे रोशन करण लाइ करोड़े रुपयनि जी लागत सां सोलर सिस्टम वारो प्रोजेक्ट ॾिनो वियो। बिजलीअ जी खोट ऐं ड्रिघीअ लोड शेडिंग सबबि शहीदनि जे शहर खे ऊंदाहीअ खां बचाइण ऐं लाड़काणे खे रोशनी जो शहर बणाइण लाइ करोड़े रुपयनि जी लागत सां समूरे शहर अंदरि स्ट्रीट लाइटनि जी जाइ ते सोलर सिस्टम लॻायो वियो। पर करोड़े रुपयनि जी लागत सां लॻायल अहिड़ो सोलर सिस्टम सिर्फ़ कुझु महीना गुज़रण खां पोइ ई मुकमल तौर ते नाकारा बणिजी वियो आहे, जंहिंजो गुज़िरियल 3 सालनि खां वठी न त कंहिं नोटिस वरितो आहे ऐं न ई वरी ज़िम्मेवारनि खां को पुछाणो थी सघियो आहे। तक़रीबन 3 साल अॻु करोड़े रुपयनि जी लागत सां शहर अंदरि लॻायल सोलर सिस्टम त हाणे तव्हांखे हलंदो या राति जो ॿरंदो नज़र न ईंदो, पर सोलर सिस्टम लाइ लॻायल थंभा पीपुल्स पार्टीअ समेत मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे अॻुवाणनि जे वॾनि तस्वीरुनि ऐं बैनरनि सां भरियल ज़रूर नज़र ईंदा। अवाम जे टैक्स जे पैसनि सां सोलर सिस्टम लाइ करोड़े रुपयनि जी लागत सां लॻायल थंभा शहर वासियुनि खे रोशनी त फराहम न करे सघिया, पर अहिड़ा थंभा पीपुल्स पार्टीअ समेत मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे अॻुवाणनि जूं वॾियूं तस्वीरूं ऐं बैनर लॻाइण जे कमु ज़रूर अची रहिया आहिनि। हिते सवाल इहो थो पैदा थिए त आख़िर शहर लाइ ईंदड़ अरबे रुपयनि जा वॾा तरक़ियाती प्रोजेक्ट नाकाम छो था साबित थियनि। लाड़काणे शहर लाइ अरबे रुपयनि जी ईंदड़ बजट जो लाड़काणे वासियुनि खे को बि लाभ हासिल छो नथो थी सघे। उन जो सबबु ॿियनि केतिरनि ई सबबनि सां गॾु वॾे पैमाने ते थींदड़ करप्शन ऐं मनपसंद माण्हुनि खे ठीका ॾियण पिणु आहे, जंहिं सबबु शहर लाइ ईंदड़ तक़रीबन सभु तरक़ियाती प्रोजेक्ट नाकाम साबित थियनि था। शहरियुनि जो चवणु आहे त ईअं ई करोड़े रुपयनि जी लागत सां लॻायल सोलर सिस्टम जो ठीको पिणु मनपसंद माण्हुनि खे ॾिनो वियो, जंहिं सबबु ठेकेदारनि पारां शहर में लॻायल सोलर सिस्टम लाइटुनि में नकली सोलर बल्ब, तोड़े नकली बैटरियुनि समेत गैर मयारी सामान लॻायो वियो ऐं सोलर सिस्टम वारे प्रोजेक्ट में पिणु वॾे पैमाने ते करप्शन जी बाज़ार गरम रही, जंहिं सबबु ई सिर्फ़ कुझु महीननि खां पोइ शहीदनि जे शहर खे रोशन करण लाइ लॻायल उहो सिस्टम पिणु मुकमल तौर ते नाकाम बणिजी वियो। त हीउ जेको सोलर सिस्टम लॻायो आहे हिननि लॻायो आहे इहो मसइलन पंहिंजनि माण्हुनि खे ठीको ॾिनो वियो आहे। ठीके ॾियण खां पोइ जेके हिननि खे बजट अचे थी, बजट मां कुझु MP MNA हिननि खां जेको आहे अधु जेको आहे बजट उहो वठनि था। उन खां पोइ हिननि जेको आहे 2 नंबर सोलर सिस्टम आयो आहे, ओरिजिनल लायो आहे। जेकॾहिं ओरिजिनल लॻल हुजे त कॾहिं बि हे फेल न थींदो। उन खां अलावा हीअ जेके बि हिन गवर्नमेंट जेको सिंध गवर्नमेंट आहे ख़ासि करे पंहिंजनि खे नवाज़े रही आहे ऐं पंहिंजनि लाइ सभु कुझु करे, आवाम खे हिननि जी कंहिं काई बि परवाह कोन्हे। जीअं अॻ में इहो सोलर सिस्टम शुरू कयो असांखे ॾाढी ख़ुशी थी त हाणे हर बिजली मतिलबु बुरान जेको टरंदो ऐं माण्हू राति जो सुठे ऐं चांडो के बि घुमंदा, पर हिते साॻियो सिस्टम इहो बीठो। इन जो मक़सदु इहो आहे त जेके हिननि सामान विधो आहे उहो नकुली विधो आहे, असुली कोन विधो, पैसा असुली जा खाई विया आहिनि ऐं सामान नकुली थो अथऊं। जॾहिं सामान नकुली पवंदो त ज़ाहिर उनजो रिज़ल्ट बि ओड़ी निकिरंदी। हे ठेकेदार ऐं ऑफिसर ई मिली भगत करे पाण में खाधू पेट भरी बीठा आहिनि ऐं इन खां पुछाणे वारा बि जेके आहिनि उन्हनि जा बि उन हिसाब पती आहिनि। हाणे जॾहिं हिसाब पती थींदा ऐं जेके दाह ॾे उहे बि हिन भाईवार आहिनि त पोइ ॿुधे केरु। अहिड़े सिस्टम जे लाइ असां पाण पुकाईंदा रहिया आहियूं, पर ॿुधण वारा ई अंधा मंडा गूंगा ॿोड़ा आहिनि। हाणे जॾहिं जिते अंधा मुंडा गूंगा ॿोड़ा हूंदा उनजी दाह केरनि वारा आहे ऐं कंहिंखे दाह ॾिजे, हे त ऊंधे लॻी पई आहे। सोलर सिस्टम जो नाकाम थियण जो मेन वजह इहा आहे त उन्हनि जी जेकी उन्हनि जी हिकमत अमली जेके हिननि खे ॾिनी वई, जंहिं हिननि जा जेके ठेकेदार हुया जेके उन्हनि हिननि खे सही तरह हलाइण जे लाइ न बल्कि हिननि शो कयो आहे त असां हीउ कमु कयो आहे, जेको आहे पूरो न कयो आहे। उनजे करे त उन में करप्शन थी थिए ऐं उन में जेको आहे मिसमैनेजमेंट थी थिए, जेको आहे कोई बि अहिड़ो उन्हनि खां पुछण वारो न आहे। असुल में ॻाल्हि इहा आहे त असांखे हिकिड़ो हे शो पीस करे ॾिनो त इन जे शो पीस जे हिसाब सां हिननि हुकुमरान पैसा ते लुटिया, जेका बजट अचे या खाई वञनि। हे त नाकारा बणिजी आहे, असां ईअं ॾिसंदा रहिजी विया आहियूं, इहे ईअं लॻा पिया आहिनि। इन जी आड़ में पंहिंजा मनपसंद माण्हू अॼु बि बजटूं खाइनि था, किरेड़ रुपया खाधा अथनि। हीउ उहो ज़िलो आहे, उहा लाड़काणे जी मिटी आहे जंहिं मां मुंहं जो दड़ो हज़ारे साल खां वठी असां सुञाता वञूं था, पर असांखे इहो सुलियो मिलियो आहे। अहिड़ा हुकुमरान मिलिया आहिनि जो बार बार असां इन्हनि हुकुमराननि मां तंग थी विया आहियूं। शहर वासियुनि सां गॾोगॾु समाजी अॻुवाणनि जो पिणु चवणु आहे त शहर अंदरि सोलर सिस्टम समेत समूरा तरक़ियाती प्रोजेक्ट नाकाम थियण जो सबबु मनपसंद माण्हुनि खे ठीका ॾियण, वॾे पैमाने ते करप्शन थियण ऐं चेक एंड बैलेंस जो न हुजण आहे। असां वटि लाड़काणे खे रोशन जो शहर बणाइण लाइ प्रोजेक्ट मुंहिंजे ख्याल में लाड़काणे जे हिसाब सां वॾो बिजली जे लाइ हिकिड़ो प्रोजेक्ट ॾिनो वियो हुयो, जेको माण्हुनि जो चवणु आहे। हिकिड़ा चवनि था त 11 करोड़नि जो, हिकिड़ा चवनि था त 20 खां 25 करोड़नि जो हुयो ऐं वॾी क़ीमत वारो हुयो ऐं अवाम जो पैसो हुयो ऐं उहो हिन वक़्तु
3 महीना भी उहो न हलियो ऐं का बि रोशनी शहर में न थी। थंभा लॻल आहिनि ऐं उन में जेके आहिनि बल्ब टंगियल आहिनि, बाक़ी उहो हलियो ई कोन, 3 महीननि ताईं बि न हलियो, कुझु ॾींहंनि खां पोइ ख़तमु थी वियो। उन जो सबबु हिकिड़ो ई आहे ऐं तव्हां अहिड़ो प्रोग्राम खणी आया आहियो जेको वधीक असांजे माण्हुनि जी नुमाइंदगी कंदो ऐं ख़ुशी ॾींदो, ऐं ईअं जेकॾहिं अॻिते समूरा लाड़काणे शहर जा मसाला सिधा कंदव त शायदि का चङाई थी सघे। उन हीअ आहे त असां जेको सिस्टम आहे त बजट पास थिए थी, असेंबली मेंबर ऐं वज़ीर या वज़ीर आला सिंध या वज़ीर आज़म उहे पास कनि था, पैसा ॾेखारजनि था, बजट अख़बारुनि में अचे थी त हेतिरा किरोड़ मंज़ूर थिया, उन खां पोइ उहो प्रोजेक्ट बि मंज़ूर थियनि था, उहो कमु बि हले थो पियो, उहो कमु सही थो हले या ग़लति थो हले, उन ते का बि पुछागाछा कान्हे का। उहा पुछागाछा छो कोन आहे, तव्हां ज़रूरु ईअं पुछंदव। हाणे छा थो थिए त जेका प्रोजेक्ट खणे थो उहो पंहिंजे पीपुल्स पार्टी वारो, पंहिंजी हुकूमत वारो ऐं पंहिंजे हुक्मरान पार्टी वारो खणे थो, उहो कहिड़ा उहिदेदार आहे, कंहिंजे मार्फत खणे थो, लाज़मन कंहिं वज़ीर जी मार्फत खणे थो, कंहिं असेंबली जे मेंबर जे मार्फत खणे थो, कंहिं पीपुल्स पार्टी जे वारस अॻुवाण जी मार्फत खणे थो। हाणे उन्हनि खां पुछागाछा कान्हे का। हाणे किरोड़ रुपया मंज़ूर थिया लाड़काणनि खे, थंभा बि ठहूं तव्हां लॻी विया आहिनि ऐं उन में बल्ब बि टंगिया पिया आहिनि, अवा प्रोजेक्ट हले थो, कमु ज़बरदस्त, माण्हू ॾिठो, पर बल्ब ॿरनि था नथा ॿरनि, घणा महीना हलियो न हलियो आहे रोशनी जो शहर लाड़काणो थियो या न थियो, सफ़ाई थी या न थी, रुॻो असां अख़बारुनि में ॾेखारियोसीं, टीवियुनि ते ॿुधायोसीं त असां हेतिरा किरोड़ लाड़काणे लाइ मंज़ूर कयासीं। हाणे किरोड़े रुपयनि जा उहो ठेकेदार जीअं त हुक्मरान पार्टी जा दादला आहिनि, पंहिंजा प्यारा अथनि, लाडला अथनि, इन्हनि खां उन को पुछे नथो। जे उन्हनि खां पुछा थी थिए त लाज़िम उन्हनि जा वोट वञनि था ऐं वोटनि जी ब्लैकमेलिंग में किन कबीलनि खे, ज़ातियुनि खे ऐं वॾनि माण्हुनि खे वोटनि जी ब्लैकमेलिंग में ठीका ॾिना था वञनि त मथां इहे माण्हू छॾे वञनि, असांजा वोट हलिया वञनि ऐं असांजो जेको आहे सो इलेक्शन में मथां हाराए विझूं। इन करे इन ब्लैकमेलिंग में असांजे अवाम जो किरोड़े खरबे रुपया लाड़काणो छा सॼी सिंध ऐं सॼे मुल्क में असांजा पैसा बेगुनाह हलिया विया आहिनि, छो त पुछागाछा नथी थिए पई। जीअं सिंधी में चवनि न आहे त ॾोह बि जहान खान करे, फ़ैसिलो बि जहान खान करे, सो ही साॻी ॻाल्हि आहे त हिननि जा माण्हू कनि था ऐं ही कनि था, हुन इनवॉल्व आहिनि त फ़ैसिलो असां रड़ियूं करे भली समाजी अॻुवान हुजूं, अवाम हुजे, हर तव्हां ॾिसंदव न प्रेस क्लब जा ॾाढो अवाम जा अंबो आहिनि, रड़ियूं आहिनि, अख़बारूं भरियूं पियूं आहिनि, कल्ह एक्शन थींदो, अॼु को बि एक्शन इन करे न आहे त ख़ुदि असांजा हुकुमरान लॾो उन में ॾोहिनि में शामिल आहे, उन ठीकनि में शामिल आहे, हिसेदार आहे। उन हवाले सां DC लाड़काणे जो चवणु आहे त सोलर सिस्टम जे नाकारा बणजण जो सबबु इहो आहे त सोलर सिस्टम लॻाइण खां पोइ उनजी कॾहिं बि सार संभाल न कई वई ऐं न ई वरी करे उनजो को बि मरमती कमु कयो वियो, जे सबबु उहो सिस्टम नाकारा बणिजी वियो आहे। DC जो चवणु आहे त हाणे सोलर सिस्टम खे ॿीहर फाल बणाइण में वधीक ख़र्च अची रहियो आहे, तंहिं करे हाणे पूरे शहर में सोलर सिस्टम जी जाइ ते बिजलीअ ज़रिए सेवर बल्ब लॻाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। बिल्कुलु, जीअं मां जॉइन कयो हिते अची करे, जो मुंहिंजी फर्स्ट प्रायोरिटी इहा हुई त लाड़काणे में जेको लाइटिंग सिस्टम ओवरऑल एतिरो इफेक्टिव न हुयो, उनखे बहाल कजे ऐं लाड़काणे जे कंडकुश में लाइट्स लॻायूं वञनि। उन में जॾहिं मां थोरो उनखे चेक कयो त बिल्कुलु असांजे मेन रोड ते सोलर लाइट्स लॻल हुयूं, हिकिड़ी 2 स्कीम्स हुयूं। सोलर लाइट्स बेसिकली उन में जेको थोरो मां उनजी रिसर्च कराई या चेक कराई, इंक्वायरी कई, सोलर लाइट्स स्कीम्स हुयूं, उन्हनि जी मेंटेनेंस जो थोरो जनरली जिते बि तव्हां ॾिसंदव त सोलर एनर्जी जिते बि जेका बि शइ सोलर एनर्जी ते लॻाई वेंदी आहे, मेंटेनेंस हुनजी तमामु ज़रूरी हूंदी आहे। त हिन में अनलकीली थोरो मेंटेनेंस न हुई हुननि जी, इन जे करे जेके सोलर पैनल्स हुया डस्ट जे करे, मिट्टी जे करे उहे एतिरा इफेक्टिव न रहिया ऐं स्लोली एंड ग्रेजुअली, छो जो उनजी जेका बैटरी लॻल हूंदी आहे उनजी लाइफ बि एतिरी घणी कोन हूंदी आहे, अराउंड 10 खां 10 सालनि ताईं हूंदी आहे। त हाणे उहे सभु जेके बैटरीज़ आहिनि या उन्हनि जूं लाइट्स आहिनि उहे रिप्लेसमेंट घुरनि थियूं। मां उन्हनि जी एस्टिमेटेड कास्ट लॻाई आहे, पर उहे असांखे काफ़ी कॉस्टली पवंदियूं। त इन खां जो बहितर अवेलेबिलिटी, बहितर असांखे हिकिड़ो ऑप्शन आहे त असां आम जेके सेवर लाइट्स लॻायूं, रोशनी बि वधीक आहे ऐं उन्हनि जी सस्टेनेबिलिटी बि वधीक आहे।
बाक़ी हिन जो मां एस्टिमेट लॻायो आहे, कोशिशि कंदासीं जेकॾहिं असां किथां स्पेस निकिरी आयो त इनखे असां वरी रिवाइटलाइज़ करण जे लाइ उपाउ ॾिसो शहर में जेकॾहिं असां ओवरऑल जज कयूं त लाड़काणे शहर जी कंडीशन तमामु सुठी आहे, बहितर आहे। ऐं जेके बि सिंध जा ॿिया शहर ॾिसंदो मेट्रोपॉलिटन हिन हितां जी स्कीम्स जे हवाले सां ओवरऑल ऐं हिननि जी ब्यूटी जे हवाले सां ऐं ॿियूं जेके इंटरनल रोड्स आहिनि, प्रॉब्लम्स थोरा घणा आहिनि, पर तंहिं हूंदे बि जॾहिं असां कंपेरिज़न कयूं था ॿियनि शहरनि सां त हिन वक़्तु बि शहर लाड़काणे जी सुठी पोजीशन आहे। बाक़ी अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे, ठीकनि ॾियण जो या हिकिड़ो मुकमल प्रोसेस हूंदो आहे ऐं अॼुकल्ह त उहा काफ़ी स्ट्रिक्ट प्रोसेस थी वियो आहे। सिंध पब्लिक प्रोक्योरमेंट रेगुलेटरी अथॉरिटी काफ़ी क्लोज़ली हुनखे मॉनिटर करे थी, जंहिंमें इहो कोई स्पेस बचंदो कोन्हे त कंहिं बि ठीके माण्हू मनपसंद माण्हुनि खे ठेकेदारनि खे ॾेई सघे। पर जेके बि स्कीम्स थियूं आहिनि प्रॉपर नमूने सां थियूं आहिनि, एतिरे क़दुरु जो फेडरल एजेंसी खां बि हिते कमु करायो वियो सिर्फ़ु इन जे करे त हिकिड़ी ट्रांसपेरेंसी इंश्योर थिए। जेतिरे क़दुरु मुंहिंजी नज़र में अहिड़ी का ॻाल्हि आई कोन्हे का, ज़रूरु कंहिं इंडिविजुअल स्कीम जे लाइ आई ज़रूरु उहा इंक्वायरी कराइबी। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे शहर जे रहवासियुनि जो मुतालबो आहे त शहर अंदरि करोड़े रुपयनि जी लागत सां लॻायल सोलर सिस्टम में वॾे पैमाने ते थियल करप्शन ऐं नाअहलीअ जी जांच कराए ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई कंदे सोलर सिस्टम खे ॿीहर फ़ाल बणायो वञे। कैमरामैन इरशाद अहमद सां गॾु अली गुरामाणी, सिंध टीवी न्यूज़, लाड़काणो।